ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई बर 90 म 21 सीट म अपन उम्मीदवार के घोषणा कर दे हे। पाटन ले भाजपा ह दुरूग लोकसभा सीट के सांसद विजय बघेल ल प्रत्याशी घोषित करे हे। रामानुजगंज ले वरिष्ठ आदिवासी नेता अउ राज्यसभा के पूर्व सांसद रामविचार नेताम ल उम्मीदवार बनाए गे हे। अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक के तीसर पारी काली ले होही शुरू। एमा विकासखंड अउ नगरीय संकुल स्तर के होही प्रतियोगिता। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई बर 90 म 21 सीट म अपन उम्मीदवार के घोषणा कर दे हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के विधानसभा क्षेत्र पाटन ले भाजपा ह दुरूग लोकसभा सीट के सांसद विजय बघेल ल प्रत्याशी घोषित करे हे। रामानुजगंज ले वरिष्ठ आदिवासी नेता अउ राज्यसभा के पूर्व सांसद रामविचार नेताम ल उम्मीदवार बनाए गे हे। बस्तर ले मनीराम कश्यप, खैरागढ़ ले विक्रांत सिंह, प्रतापपुर ले शकुंतला सिंह पोर्ते अउ धरमजयगढ़ ले हरिश्चंद्र राठिया पार्टी के प्रत्याशी होही। अइसने भटगांव ले लक्ष्मी राजवाड़े, लुंड्रा ले प्रबोज मिंज, खल्लारी ले अलका चंद्राकर, कांकेर ले आसाराम नेताम अउ मोहला मानपुर ले संजीव साहा ल उम्मीदवार बनाए गे हे। प्रेमनगर ले भूलन सिंह मरावी, खरसिया ले महेश साहू, अभनपुर ले इंद्र कुमार साहू, डोंडी लोहारा ले देवलाल हलबा ठाकुर अउ राजिम ले रोहित साहू ल उम्मीदवार घोषित करे गे हे। मरवाही ले प्रणव कुमार मरपच्छी, सिहावा ले श्रवण मरकाम, खुज्जी ले गीता घांसी साहू अउ कोरबा ले लखन लाल देवांगन ल प्रत्याशी बनाए गे हे। भारतीय जनता पार्टी ह आज प्रदेश के जोन 21 विधानसभा क्षेत्र बर उम्मीदवार मन के घोषणा करे हे, ओमा ले 10 सीट अनुसूचित जनजाति बर आरक्षित हे अउ एक सीट अनुसूचित जाति बर आरक्षित करे गे हे। आज पार्टी ह सरगुजा, रईपुर अउ दुरूग संभाग के पांच-पांच सीट संग बिलासपुर संभाग के चार अउ बस्तर संभाग के दू सीट बर उम्मीदवार मन के घोषणा कर दे हे। आज घोषित 21 उम्मीदवार मन म पांच महिला मन के नाव शामिल हवय। पार्टी के केंद्रीय चुनाव समिति के काली नई दिल्ली म होय बइठका म ये जम्मो नाम म अंतिम फैसला ले गीस। बइठका म छत्तीसगढ़ के संगे संग मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगाना अउ मिजोरम म होवइया विधानसभा चुनाव के रणनीति म गोठ बात करे गीस। ये बइठका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संगे संग केंद्रीय मंत्री अमित शाह अउ राजनाथ सिंह, पार्टी के अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा समेत संबंधित राज्य के प्रभारी घलो शामिल होइन। अवइया विधानसभा चुनाव ल देखत प्रदेश म राजनीतिक हलचल तेज हो गे हे। भाजपा के केंद्रीय चुनाव समिति कोति ले 21 उम्मीदवार के घोषणा होय के बाद आजे ले कांग्रेस घलो विधानसभा चुनाव लड़े खातिर इच्छुक कार्यकर्ता मन ले ब्लॉक स्तर म अर्जी लेना शुरू कर दे हे। ये अर्जी 22 अगस्त तक मंजूर करे जाही। एखर बर ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष कोति ले दावेदार मन के सूची जिला कांग्रेस समिति ल भेजे जाही। आज जांजगीर म होय बैठका म पार्टी के प्रदेश पदाधिकारी मन ह चुनाव रणनीति म गोठ बात करीन। ये बैठका म कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा के संग विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल अउ चंद्रपुर विधायक राजकुमार यादव समेत आने पदाधिकारी अउ कार्यकर्ता शामिल होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह युवा मन ले आह्वान करे हें कि ओमन शारीरिक, मानसिक कमजोरी या कोनो किसम के आने बाधा के सेती अपन लक्ष्य ले पाछू झन हटय, भलुक आत्मविश्वास राखत सफलता खातिर आखिरी बेरा तक प्रयास करना चाही। काली जगदलपुर म एक प्राइवेट टीवी चैनल कोति ले राखे गे पंख कार्यक्रम म मुख्यमंत्री ह प्रदेश के खिलाड़ी मन ला सम्मानित करीन। ओमन प्रदेश के युवा शक्ति के सदुपयोग करके ओमन ला खेलकूद, संस्कृति, तीज तिहार ले जोड़े खातिर राजीव युवा मितान क्लब के गठन ला एक सुग्घर पहल बताइन। ये कार्यक्रम म बस्तर के सांसद अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज समेत स्थानीय जनप्रतिनिधि मौजूद रहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता, समाजसेवी अउ अविभाजित मध्य प्रदेश म पूर्ववर्ती भाजपा सरकार के मंत्री रहे लीलाराम भोजवानी के काली रथिया निधन होगे। 82 बछर के श्री भोजवानी पाछू कुछ एक दिन ले बीमार रिहीन अउ रईपुर के एक अस्पताल म उखर इलाज चलत रिहिस हे। काली उंखर तबियत जादा बिगड़े के बाद वेंटिलेटर के सहारा ले राजनांदगांव ले जाए जात रिहिस, फेर रद्दा म ही उंखर निधन होगे। श्री भोजवानी के पार्थिव शरीर ल आज मंझनिया राजनांदगांव म अंतिम संस्कार करे गिस। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत प्रदेश के आने-आने नेता मन ह श्री भोजवानी के निधन म शोक जतइन हे। राज्यपाल ह श्रद्धांजलि देवत किहिन कि श्री भोजवानी ह अपन पूरा जीवन राष्ट्र अउ समाज के सेवा म समर्पित कर दीन। युवा पीढ़ी उंखर काम ले हमेशा प्रेरणा लेत रिही। उहें, मुख्यमंत्री ह अपन शोक संदेश म किहिन कि श्री भोजवानी ह जीवन भर आम जनता खातिर समर्पित होके काम करीन। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह समेत भाजपा के कतको नेता अउ पदाधिकारी मन ह श्री भोजवानी के निधन म श्रद्धांजलि देवत उंखर राजनीतिक अउ सामाजिक जीवन म योगदान ल सुरता करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू ले फोन म गोठबात करके उहां के त्रासदी के संबंध म करे जात राहत काम के जानकारी लीन। गोठबात के बेरा श्री बघेल ह किहिन कि हिमाचल प्रदेश अभी प्राकृतिक आपदा के कठिन दौर ले गुजरत हे। ओमन हिमाचल प्रदेश के मुख्यमंत्री ल भरोसा देवइन कि ये मुश्किल बेरा म छत्तीसगढ़ समेत देश भर के लोगन हिमाचल प्रदेश के संग हे अउ उंखर मदद खातिर प्रयास करत हे। राज्य म मवेशी मन के सेती होवइया रद्दा दुर्घटना ल रोके के उपाय म गोठबात बर आज राज्य स्तरीय समीक्षा बैठका म यातायात पुलिस के अधिकारी मन ह सुझाव दीन। अतिरिक्त पुलिस महानिदेशक प्रदीप गुप्ता के अगुवई म होय ये बैठका म हाईवे पेट्रोलिंग के संगे संग मवेशी मन ल रद्दा ले हटा के सुरक्षित जगह म पहुंचाय के संबंध म गोठबात होइस। वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले होय ये बैठका म श्री गुप्ता ह सबो जिला के यातायात प्रभारी अधिकारी मन ले किहिन कि ओमन मुख्य रद्दा ले मवेशी मन ल हटाए बर पशु विहीन सड़क अभियान चलाए बर पड़ही। ओमन किहिन कि विशेष रूप ले राष्ट्रीय राजमार्ग म मवेशी मन के रेहे के जानकारी मिलतेच एखर सूचना टोल फ्री नंबर 1033 म दे जाही। उहें, मवेशी मन ले टकरा के होवइया दुर्घटना के प्रकरण के समीक्षा करके अइसन घटना ल रोके खातिर संवेदनशील जगह म सीसीटीवी कैमरा के मदद ले सरलग निगरानी राखे जाए। छत्तीसगढ़िया ओलंपिक के तीसर पारी काली ले शुरू होही। एमा विकासखंड अउ नगरीय संकुल स्तर के प्रतियोगिता होही। एमा दूसर चरण के जोन स्तरीय विजेता प्रतिभागी अउ टीम के बीच मुकाबला होही। तीसर चरण 23 अगस्त के सिराही। ये प्रतियोगिता म गिल्ली डंडा, पिट्ठू, संखली, लंगड़ी दौड़, कबड्डी, खो-खो, रस्सा खींच अउ बांटी जइसन खेल विधा शामिल करे गे हे। उहें, एकल खेल म बिल्लस, फुगड़ी, गेड़ी दौड़, भौंरा, 100 मीटर दौड़, लंबी कूद, रस्सी कूद अउ कुश्ती जइसन प्रतियोगिता होही। तीसर चरण के बाद जिला स्तर म अवइया 27 अगस्त ले 4 सितंबर तक चौथा चरण के आयोजन होही। उहें, पांचवा अउ आखिरी पारी के मुकाबला 10 ले 27 सितंबर तक राखे गे हे। बेमेतरा के जिला अदालत ह दोहरा हत्याकांड के आरोपी ला आजीवन कारावास के सजा सुनाए हे। जिला के देवकर गांव म पाछू 24 मार्च के विनोद यादव अउ सुरेश ध्रुव ऊपर आरोपी बद्री यादव ह जानलेवा हमला करे रिहिस। ये दूनों मनखे के अस्पताल म मौत होगे रिहिस। ये मामला म प्रथम अतिरिक्त सत्र न्यायालय के न्यायाधीश पंकज कुमार सिन्हा ह आरोपी ला आजीवन कारावास के संगे संग 2-2 हजार के अर्थदंड के सजा सुनाए हे। अउ अब मौसम के जानकारी। प्रदेश के रईपुर, दुरूग अउ बस्तर संभाग म अवइया 24 घंटा म कुछ एक जगह म भारी बरसा होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक बंगाल के खाड़ी ले लेके झारखंड के ऊपरी हवा म ये बखत मानसून के द्रोणिका बने हे। उहें, एक चक्रीय चक्रवाती घेरा घलो सक्रिय हे, जेकर प्रभाव ले बस्तर संभाग के आने-आने जिला म भारी बरसा होए के चेतावनी दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनई बर 90 म 21 सीट म अपन उम्मीदवार के घोषणा कर दे हे। पाटन ले भाजपा ह दुरूग लोकसभा सीट के सांसद विजय बघेल ल प्रत्याशी घोषित करे हे। रामानुजगंज ले वरिष्ठ आदिवासी नेता अउ राज्यसभा के पूर्व सांसद रामविचार नेताम ल उम्मीदवार बनाए गे हे। अउ छत्तीसगढ़िया ओलंपिक के तीसर पारी काली ले होही शुरू। एमा विकासखंड अउ नगरीय संकुल स्तर के होही प्रतियोगिता। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।